गम गणपतये नमः। श्री स्वामी समर्थ। गुड आफ्टरनून फ्रेंड्स, वेलकम बैक टू द न्यू व्लॉग। होप आप सब बहुत बढ़िया होंगे। सो आज कल का मैं व्लॉग आज कंटिन्यू कर रही हूँ एंड आज है सैटरडे। आज पूरा सुबह का काम हो गया। खाना बनाने का तो काम नहीं था बिकॉज़ कल का ऑलरेडी खाना बचा हुआ है, सो वो तो फिनिश करना ही है, तो इसीलिए आज खाने का तो कुछ ये नहीं है। लेकिन आज हम लोग जाने वाले किधर तो जाने वाले थे, इसलिए आज दोपहर का खाना हो गया हमारा। एंड आज हम लोग जा रहे हैं पेडनेम की पुनव देखणे। येस, सो पेडणेची पुनव आज सो ती पळोवपाक वतली आमी। आणि त्याच्या खातीरूच आज बेगीन बेगीन सकाळचे सगळी कामां केली, जेवले आनी आतां हांव रेडी जावपाक वता। सो तुमकां हांव डिरेक्टली थंय मेळटा पेडणेम। आमी वतली, आमचे फॅमिली फ्रेंड आसा मिस्टर एंड मिसेस कामत, सो तेंगेर वतली आमी। सो सी यू एट पेडणेम। फ्रेंड्स, आम्ही पावली पेडण्या आणि आता आम्ही हांगा तळी पळोवपाक वता। खंय भोंवता वास्कोकार्स, खंय भोंवता वास्कोकार्स, खंयच्या जंगलान भोंवतात तुमी? और ये है वो तळी जो हम ढूंढ रहे थे। आता आम्ही पहिली आयल्यात हांगा भूतनाथ देवाचे तरंग पळोवपाक। सो हो भूतनाथ देव, पावरे देवा। बस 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 आणि आता आम्ही रवळनाथाच्या देवळात आल्या। आणि आता आम्ही वतात भगवती देवळाकडे। सो विशाल बिन सगळे गेल्यात घरा अमोल भाईगेर। आणि हे भगवतीचे देऊळ फोटो काढपाक अलाउड नाशिल्लें भितर। कोणती आयल्यात पळय न्ही। आम्ही आता फेरयेक भोंवतात। एंटीक कशें तेका न्ही, हेका न्ही काजळी जाता मागीर। पत्थर नहीं है, वो अलग ही मटेरियल है, मैसूर से आता है। हमको पण इतले जड असतात खरीद करके सेल करते हैं। अच्छे फ्रेंड्स, हे म्हजे सबस्क्रायबर एंड ऑल्सो म्हजे फॅमिली फ्रेंड्स आहेत। खूप दिसांनी मेळ्ळ्या, सो तिने सांगलें की म्हजो चॅनल सबस्क्रायब केला म्हणून। सो मिसेस केणी। फ्रेंड्स, आम्ही फेरी भोवून आयली आता घरा अमोल भाईगेर। आणि त्यांच्या घरा अशी मदी तुळस असा, सुंदर दिसता। आणि आज असा गिराण। ये परम है। ये फाट मंचिका मंचिका
वंशिका फेरी कैसी थी? फेरी बहुत अच्छी थी शायद। क्या क्या था, क्या क्या लिया? कोकणी चॅनल नो कित कित घेतलंय? हांवें काय घेऊन हांवें कांकणां घेतली फक्त आणि हांवें जिलेबी खाल्ली गरम गरम आणि हांवें भिकणां खाल्ली भिकणां आनी चणे मिक्स खाल्ली ते गरम गरम. आणि तुम्ही काकणा दाखव मग. आम्ही काकण घेतली काकणा आम्ही दोघांनी काकणा घेतला. आम्ही खाजी घेतले भोवली सुसेगाद. मॅडम हांवें खाज्या घेतली ओनली खाजे घेतलाय आणि आणखी काय घेतलंय? चिवडो चिवडो आणि खाजे. सो ऑल सेट फॉर मटन. ऑल सेट टू ईट मटन. ऑल सेट टू ईट मटन. ओके. आणि बांगडा कोळपुटी बांगडा कोळपुटी आणि तिसऱ्याचे ते दाखवलंय तिसऱ्यांच्या. अँड कल्लेचे हुमण. ऑल सेट ओके. ऑल सेट सी यू टुमॉरो. परम यू ऑल सेट. ही इज ऑल यू ऑलवेज सेट. ही इज सेट शीत एकदा तिसऱ्यांचे न्ही एकदा कल्लीचे हुमण. हां ओके. पोळी एकदा इसवण आणि बांगडा फ्राय. मटण पेडणे स्टाईल मटण. हे बांगड्याचे किती म्हटलेलं आहे? बांगड्याचे चिकन ना किती तरी म्हटलेलं तरी नाही. रा विचारूया चालेल. बांगड्याचे पोळकुटी. सगळे वता म्हणून माझ्या गाड्या आहे. बाहेर सरता. next day. गुड आफ्टरनून फ्रेंड्स. आज नेक्स्ट डे मेळटा डायरेक्टली. आणि फ्रेंड्स म्हजी थंडी अजुनूय बरी जावना. खोकली येता म्हाका खूब. एंड एक मिनटां आवाज मातसो बारीक करता. सो फ्रेंड्स खोकली येता म्हाका खूब येता. तो थोडो पिरियड आसता तो पर्यंत उरता खंय ती थंडी. सो लेट्स सी वखद चालूच आसा म्हजें कशें सोंपता केन्ना म्हाजी थंडी वता पळोवया. सो काल फ्रेंड्स तुमी पळयलें न्ही आमी पेडण्यां गेल्लीं. सो बेस्ट टायम स्पेंड केलो म्हणजे लायन्स फॅमिलीच गेल्लीं आमी सगळीं. एक्सक्यूज मी. जेवण तर खूब टेस्टी केल्लें फ्रेंड्स. नुस्त्याचें मटण केल्लें. दो हांव मटण खायना पण हांवें ग्रेवी टेस्ट केली. सो ते थंय बोकडो मारतात म्हणजे पेडणेचे पुनवेक. सो मटण आशिल्लें बाकीचें फीश आशिल्लें कितें कितें. सो बेस्ट टायम स्पेंड जालो. आनी मागीर आमी आयलीं रातचीच. सो आज सकाळी बट ऑब्वियस मातसो लेट जालो उठपाक बिकॉज काल रातचो मातसो लेट जाल्लो. सो फ्रेंड्स आज सुबह उठ के मैंने मतलब सब क्लीनिंग किया, मतलब मॉपिंग भी किया बिकॉज कल ना ये था ग्रहण था इसीलिए. तो आज पूरा साफ़ सफाई बाद में भगवान जी को भी मतलब पुसून बिसून तेजी पूजा करपाची आशिल्ली. सो आज सुबह का दिन मेरा वैसे ही गया. आज दोपहर को मैंने खाना भी खाया. सो फ्रेंड्स ये आपको दिखाना था. अभी दिख गए मुझे वो. ये ना विशाल ने ऑनलाइन खरीदी की है. सो ये जस्ट वॉल फ्रेम थी. सो विशाल ने लिया है ये आइदर फ्लिपकार्ट और अमेज़ॉन से लिया रहेगा. बड़ा इसका
सो फ्रेंड्स आयचे आनी एक दाखोवपाचें म्हणल्यार काल दाखयल्लेच तुमकां हांवें ये मैंने ना कंगन खरीदे कलर देखो बहुत प्रीटी है. So, ये कंगन खरीदे एंड ये मैंने खाजें घेतले. सो हे खाजें घेतले आनी ही कापां आल्याची इज माय फेवरेट. अशी तिखट आसता. सो फ्रेंड्स कालचें जेवण न्ही आनीक सांगपाचें म्हटल्यार अमोल कामत सराच्या घरा तेज्या आईन जेवण केल्लें. आईन आनी तेज्या वायफ म्हणजे पौर्णिमा मॅम. सो खूब बेस्ट केल्लें जेवण. सो थँक्यू तांकां वन्स अगेन फॉर दिस टेस्टी फूड. अमेझॉनाच्यान पार्सल आयला आणि गॅस वॉट फ्रेंड्स हे विशालाचे बर्थडे गिफ्ट्स जे बर्थडे जाऊन आयला. टायट चड टायट जायना न्ही. I'll take a gift. विशालाक वी नेक टी शर्ट्स खूप आवडटा सो ताका हांवें अमेरिकन क्रीवचे टी शर्ट्स ऑर्डर केले जी ताका खूप आवडली. फ्रेंड्स हम लोग रेडी हुए तो हम लोग अभी जा रहे हैं सिद्धि उर्वी के बर्थडे को. सो उर्वी का आज फर्स्ट बर्थडे है. सो सिद्धि के घर जा रहे हैं हम लोग. घर पे ही है बर्थडे. सो मैं विशाल और पप्पा सो हम लोग तीनों जा रहे हैं. इधर हम स्वीट लेने के लिए रुके हैं उनके घर ले जाने के लिए. मामा मामीन आपल्या भाचीक ऑलरेडी गोल्ड इयरिंग्स घेतला एज अ गिफ्ट बट हांगा आमी ताका एक ड्रेसूय बीन घेता सो तेच घेवपाक आयले आमी. सिद्धि साइड सिद्धि हॅपी झाले ते. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. इबे चौकी पे. अरे ये हुई. देखो तो बाल लगले. चल भाई. Happy birthday mama घालतो पहिले मामा. फोटो काढ मध्ये. आम्ही चिरूनच आहे का? तेका मग अशा मजाशी दिसली. चिरमुले खावपाचे पप्पाचं तेका सांग राव त्या कलर लागलो. तोंडात गेली तिच्या. असं काय ना डायरेक्ट तोंडात गेली. एक पाय पुढे एक पाय स्टाईल नुसतं का उर्वी चिना काय चालतं का. आणि असा पिशवेल हे बा असा पिशवेल आणि असा हॅपी बर्थडे टू यू.
Happy birthday, dear Urvi. Happy birthday to you. అంటే ताता उर्वी ताता ते पोज मारता ए उर्वी उर्वी आले स्पेशल इफेक्ट ये उर्वी उर्वी हॅलो फोन कर हेलो मामीक फोन कर हॅलो हेलो कर फ्रेंड्स आ गए हम लोग बर्थडे से एंड बर्थडे खूप बरो जालो सो पुरो जालें टायर्ड जालें एंड फ्रेंड्स कालच्यान वो ब्लॉग चालू आसा सो अभी के लिए ब्लॉग मैं एंड कर रही हूँ सो फिर से मिलेंगे विद वन मोर न्यू ब्लॉग सो थैंक यू फॉर वॉचिंग माई वीडियो लॉट्स ऑफ लव गुड नाइट बाय बाय